जगत जननी गोरून तारेवाळ गोरूरो उद्धार करे सार सेवा भायान शक्ती देवाळ, भक्ती देवाळ याडी मर्यामा, सारी गोरूरो कुलदैवत, कुलगुरु, कुलगुरु कतो कुळेन उद्धार करेवाळो भगवान सेवा भाया, सेवा भाया केगो तो कस गोरून केसुला नाई मुरायो, गोरूरो राज लायो, गोरूम रंग लायो। सेवा भाया खुद आताणी रामराव बापूरे अवतारे माई आज आपण ये जे दन देखरेचा, जो ई भक्ती देखरेचा, जो आज ई धुळे भाटाम, ये नगरीम जो रंग देखरेचा, इसो जे से पूरो रंग लायवाळो भगवान रामराव बापू, इंदून आपण कोटी कोटी नमन करते। आज ये धुळे भाटा नगरीमा आता आयरो जो ये भगवानेरे नामे पै, भगवानेरे हातेती जे याडी मर्यामा ओरे भक्तीम चालेवाळा, से रामराव बापूरे आदेशे पै चालेवाळा, से दीक्षावाळा, इंदून भेट कराय सार मर्यामारो ओरो दर्शन वेणो करताणी आज मर्यामा ये तमारी नगरीम मन बलाई छ। ओन लाय सार ओदाड़ेती तमार सरपंच, तमारे पुजारीरो बेटा सीनू, ए ओदा काई भी करन बापू क लागो, हमारे नगरीना, हमार बापूरे आशीर्वादेती हमार नगरीरो उद्धार वेगो छ। ये जागे पै याडीरो दर्शन करे सार तोन भी आणो करताणी ये याडी मर्यामा सेवा भायारो आज जो तमारे हातेती जो दर्शन वेगो, घणो आचो वेगो। आज ये कार्यक्रमे माई ये नगरीरे जमेले जको तमारो गोप्या नायक, गोप्या नायक पुजारी, रामावती कुमार दादा, गोप्या दादा, आणि तमारो कारभारी कतो, मुडेरो कतो, मारो नाना। नाना कतो बापूर याडी, ई मुडेरज र। मार दादा, दादी कतो मार नानारो नातो वेगो आता। आते नायक, कारभारी, तमार सरपंच, बापूना जे वो टाइमे पहिला आयेवाळो तमारो हेडमास्टर साहेब, तमार जे आता भगवानेरे आशीर्वादेती, याडी मर्यामारे आशीर्वादेती, आता जे तमारे आचे आचे नोकरी, सेंट्रलेरे नोकरी पर देबेलो जको भगवानेरो आशीर्वाद, शी एम्प्लॉईज, आंडेर शी नाने मोटे बाल गोपाल, आंडेर शी पुढारी याडी भेन, आज म आता आरामेती का बोलू जको तो दसेक फास्ट बोलू तो मग गळेन बोले, आज से सात आठ तांडेम बोलेरो, अरदास करेरो, करतो गळो जरा बेसरो छ। कताई ढीलो ढीलो बोलरो छ। या जोरेती बोलो तो गळो बेस जावच मारा। भगवान से बड़ा गुरुदेव है। गावे वेद पुराण सहज, गुरु की कृपा भई तो। गुरु के घर भगवान। गुरुर कृपा जर भईदी तो मनक्याना कुण जगेरो रच, कुण वाट चालेर रच, एक परपंचेरो कुण गाडा ढकलेरो रच, ई केने मालम रेनी, वोने गुरु लागच। गुरु सही मार्ग मळेनी, गुरु सही ज्ञान मळेनी, गुरुर बचनेम चाले तो वोन काही कमी वेनी। करताणी वोन केमेलेच, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। असे आपणेरो भगवान रामराव बापू असे महान गुरु सेवाभायारो अवतार आपणेरे से भजनेमाई आपणेरे पूर्वज केमेलेच, सेवाभायार चार अवतार हे। पहिलो अवतार गौळ घरेम धनु सातेरो, राज घरेम सुरा सातेरो, गोरवटेन सेवालाल, ऊज वात सेवाभाया केगो करन आपणेन म जे वात केरो छू। बापू केमेलो, बापू तो स्वतः ओळख दिनो कोनी म सेवाभाया छू करन, पण मन वर ओळख वेगीच। ऊ सेवाभाया रखत आहे। तो सेवाभाया केगो तो म केसुला नाही गोरून मुरायो, गोरूम रंग लायो। आज ऊ सेवाभाया रामराव बापू आयो, जना आज आपणेरो समाज छ करताणी आज ई आपणेन देखेन मळो छ। ई आवडी कृपा ए भगवान सेवाभायारे रूपेमाई आताणी ई रामराव बापू आपणेन इसे दिनो छ। दिने देरो काम देवाळो करच, लेरो काम लेवाळो करच। देवाळ घणे छ, पण लेतो बी आणो लागच। केनी केनी देन आवच पण वोन लेता येनी। पण कोई कोई मांगन लेलच। भगवान रामराव बापू आपणेन से वात दिनोच, सेवाभाया से वात देरोच। आपणे कन से छ पण आपणेन वोन जतन करणो लागच। आज जर आपण वोन से जतन करिया, ओरे बचनेन, ओरे विचारेन, ओरे आशीर्वादेन, ओर बोलेन जर आपण से जतन करन मेल्या, तो आपणेरो वतन ई कनाई हालेवाळो छेता। आज ये जे चार पांच तांडेरे ये भगवान रामराव बापूरे बचने पर, धर्म नीतीरे विचारे पर जो मनक्यान सद्बुद्धी लायरो जो विचार रामराव बापू दुर्गुण दूर करेरो, व्यसने माईती दूर करेरो, जो विचारी याडी मर्यामारे शक्तीन जाणन आपणेरे जीवनेन, आपणेरे मानव धर्मेन, आपणेन मनक्यापण लायन, आपणेन निर्धनेन धन मळेसार, वांजवान बेटा मळेसार, अंधेन आखी मळेसार, ई से वात भगवान जे रामराव बापू आपणेन ई याडी मर्यामार शक्तीन ग्रहण करेसार जो ई वरतेरो याडी मर्यामारो दीक्षारो एक कार्यरे ये योगे माई जो आपण आता ओरे निमित्तेती जो ये धुळे भाटा नगरी माई जमे, ये शक्तीन सारी गोर बंधान एना आपणेन जाणो लागच आणि एना अपनाणो लागच। एना अपनाया, एना जाण्या तो गोरमाटीन केरी मुंड्यांग हात मांडेर गरज पडेवाळ देवाळ छे ताई, याडी मर्यामा आवडी आशीर्वाद ये गोरमाटीन देवाळ छ। एरो विचार आपण से करणो। आज आपणेन चंदन मास्टर आबार भाषणेम केरो तो की दुनियाम कतरा धर्म छ, धर्म ये से अलग अलग आपण तयार केले छा, पण मानवता धर्म शिकायरो ई रामराव बापू आपणेन संदेश दे मेलो छ। ई मानव धर्मेन अन आज आपण जे कुळेम जन्मे छा, वो मानव धर्मे माईतीज आपणेन ई एक आपणेन जाते जाते माईती आपणेरो जो वेटो आ मेलो छ, एना बचायसार, आपणे डोकरी डोकरारो झेंडा नाम ऊंचो करेसार, सेवा भायारो आज जो धोळो झेंडा लागरो छ, आज ये तमारे नगरीम करन केतो ये धोळे नामेती धोळो कतो असो कतो स्वच्छ, हिंदी माई स्वच्छ। आज धोळो धन भी तमार कन मुंड्यांग बंदो वेरो छ। आज याडी मर्यामा तमार नगरी माई प्रसन्न छ। ओर विचारेम चालेवाळे कन धन भी तमार घरेमा घणो छ करताणी मन ये नगरी माई दिसारो छ। पण जे काही रेगे, जे काही भूले भटके, जे काही आजी रेगे छ, जे काही कोई व्यसन कतो, मराठी माई हमासं व्यसन कच, तमासं काही कच? फॅशन। हा? बापू फॅशन कच। फॅशन कोनी? दारू शिंदी। हे दारू शिंदी पिवाळे जे नशा लागी छ। हा। व्यसन जे नशा करेवाळ छ, येई जर आजी ये दीक्षारे वरतेरे काळे माई, ये याडी मर्यामारे भक्तीरे, ये शक्तीरे दाडे माई, आपण ये जे से खराब वात जर आपण छोड्या, तो जे ये धोळे कपडा पेर मेले तो तमारी दिले माई आजी धोळे कपडा धोळो बाटा नाही वे जाय। असो म्हणजे याडी मर्यामान धोकू छू। से आपण नगरीवाळ भगवान रामराव बापू से बाप मारो पडदादा परशुराम बापू एक भजन के मेलो छ। ब्रह्मा विष्णु महेश बेटे कैलासेरे माई, पाप पुण्येरी धरती सारू शंकर लीधो भेष। भेष लेताणी देवळेम आव देख जगेरी रीत। धर्मे परिया मन छेचा, पापे परिया चित्त। येती भाया अंतर गोच, दनिया मांग भीक। तो आपण से धर्मे परिया मन रकाडा, धर्म कतो काई, याडी बापेरो वात मानणो, याडी बापेन पोसणो, ओन होटो न बोलणो, भाई भाई से आचे रेणो, नानक्या मोटेरो मान सम्मान रखाणो, केरी निंदा न करणो, केरी बदी न करणो, केरी काई चपटी भर धूळ सदा न चोरणो। ये असे खराब काम आपण से जर छोडे तो आपणेन कती भीक मांगेर गरज कोनी पडिया। आणि पापे परिया जर असो चित्त रकाडिया तो आपणेन ओमायाजी एक दुसरो एक के मेलोच, जुने भजनेर वात छ, नेकी न बदी दोई लडती आव, सासो सासो बोल नेकी भाया आडण आव, झूठो मत बोल बदी अंत काळ वे जाय, सेवा भायारी मर्यामा सोटा तोली आव। आपण नेकीती चाला, से तांडेवाळ से एके विचारेती चाला। तांडे माई से भगवान सेवा भायारे धोळे झेंडारे निशाणेरे छेंडी माई आपण जे से एकजुटेती जर चाले तो तमेन सेवा भाया पाने आड पान बचायवाळो छ। तमेन तमारे लटान, तमारे बाल बच्यान धक्को कोनी लागे द। ये सत्य घटना छ, सत्य विचार छ। आणि ई सेवा भायार रामराव बापूर बोल खरो छ। आपण से तमार तांडेर जो आपण भगवान रामराव बापू आपणेन जो विचार देमेलो छ, आपण से जो संस्कृतीन आपण जर टिकाय आजेरे काळे माई आपणेरो संसार जर आपणेन आपणेरे आंगेर आयवाळे पिढी जे नौजवान छ, वन जर आंगेर पिढीर आपणे आयवाळ वोई बी आंग चालन बाप बणिय, दादा बणिय, वंदून नगरीन चलावं लागिय, तो ओरेसार संस्कृतीरो जतन करणो लागच। वो संस्कृतीरो हसाब म तमेन तमार मुंड्यांग कूचू ये। आज जे आपणेरे जे याडी छ, जे जुनो बाणो पेरमेली छ, येंदुरो मातो देखो, आज येंदुर माते पर रूपो छ, येंदुर माते पर छेता काही ढको ढकाय छेंडी छ। अन जे दुसरी जे कोरी कारे हसाबे माई जे मातो छ, वंदुर से माते पे काळो भोर मातो काळा लेन बेटी वेरी छ। देखो, ई इज्जतेरो, आपणेरो मान मर्यादारो, ई काळ आपणेन ये कलयुगे माई घणो घेरेवाळो छ। वो काळेन घेरेसार संस्कृतीन आपण बचाया, तो ओर लार आलार आपणे घरेमा आपणे बाल बच्चान संस्कार घडिय। वो संस्कार जर घडे, तोज आपणेरो से जागे घर परपंच ई घणो सुखेती चालेवाळो छ। करताणी आपण से बापेर मुंड्यांग कू बेसणो, गुरुर मुंड्यांग कू बेसणो, देवे कन कू बेसणो, येरो बी हसाब आपण आपणे बाल बच्चान शिकाई चाय। नाही तर ये आतच कळच। इथे कोई चीजा काही बापेर कन बेटे, जसे खुर्ची पे बेटे, कोई कती बेटे। ई धर्मनीती येती खराब छ। ये देख, बाई मनक्या देवे कन देख, एवढी खुर्ची घाल घालन बेटी वेरी। ये असो, ये खराब वात, ये नीती आची छेचा, येती आपणेरो आंगेरो घणो कलयुगे माई आपणे पै घणो परिणाम पडेवाळो छ। वरेसार एसे वात आपण ध्यान रखाडी चाय। ये भगवान रामराव बापू जो आपणेन जो ई छेंडी ये याडी मर्यामारो आशीर्वाद मारे से गोरमाटीन वेचाणो करताणी आज जो ये धुळे भाटा नगरीमा जो याडी मर्यामा, जागती जोत मर्यामा तमार नगरीमा बेठी छ, ओरो आशीर्वाद तमार नगरी पर सदाई रिय। पण ये आपण मंगळवारे मंगळवार याडीरो भोग लगाते रेणो, पाच भजन बोलते रेणो। पोऱ्यागड आपले गोरूर काशी, तोडत यम घालेली फाशी। करताणी आपण से ये काशीरो दर्शन, ती आपलेरो जीवनेरो से पावन वच। आपण से आपलेरे बाल बच्यान, कोई बोडी विय, केरी बेटी विय, तो आपलेरो आंगेरो संसार, आंगेरो विचार न बेसार, जसो बोडी कंती आपण काई अपेक्षा कराचा, वसो बेटीन शिकाणो। बेटा कंती जो अपेक्षा कराचा, जमाई कंती जो अपेक्षा कराचा, वसो बेटान बी शिकाणो। असे विचारेती जर आपण चाले, तो संसार घणो आचो न बच। आज ये मोबाईल रे, टीव्ही रे जमाने माई घणे काई खराब वाते घडरी छ। ये वातेरो विचार बापू 2014 मज आपल्याला केमेलो तो ये मोबाईल ती, ये टीव्ही ती, ये पाकिटे ती, आपले काळ कती धुंडेन जाय करत छेता, ओर घरेमा ओर लार आपोआप काळ भरातो रिय। आज आपण देखे जा, ये मोबाईल ती आपले आधे माता बाल बच्चा से आपण खराब वेरे छ। करताणी ये से खराब वात, ये दीक्षावाळा खरो करन कतो, ये दीक्षावाळा 10 दन ये मोबाईल ती दूर रेणो। ये 11 दन, 21 दन मोबाईल न लेणो, भगवानेरो ध्यान करणो, भगवानेरे विचारे माई आपण चालाचा, जना ई जो व्रत कररे छा, ये व्रतेन आपण काई नेम बंधन छ, काई आपल्यान दुर्गुण छोडणो लागच, काई आपल्यान सद्गुण लेणो लागच। तो आपण ये 11 दाड करलिदे, अन आजी 21 दाड करलिदे, अन कपडा काढलिदे, अन आजी वोज वाटेन चलगे जो कोण आपले पै जो परिणाम भगवानेरो आपले कन आयरो रच, वो आजी दूर धास जावच। तो आपण एसे असे खोटे काम आपण करेर छोडेरो से। कोई भी ये नरसापूर, ये मेदके माई म घणे काई काई से तांड देखो छु, से माई मनक्या अन मनक्या, से घणी सिंधी पिवच, दारू पिवच। ये तमार नगरीम कोई पियेवाळ छ बाई मनक्या? हा, एक छोरी मुंडी हला नाकी, बरोबर छ, पिवच। हा, खोटो न बोलणो, लबाड न बोलणो। हा, बरोबर छ। ये असे सिंधी जो पियेवाळी बाई छ, एरे घरेमा कनाई सक रेवाळो छेचा, ओर घरेम धन भी टिकेवाळो छेचा, ओर घरेमाई ओर बेटी बेटा वन सदेर बाटी भी घालेवाळा छेचा। तमेन से कमाई बाल बचारो आचो करे विय, तो ये से खराब वाते सडो पाणी, आचो अमृत पियो, दूध पियो, घी पियो, जामण पियो, पण ये से अशी खराब वाते से बाई मनक्या, मनक्या, बाल बच्चा से आपण से छोडणो। ये खराब वाते ती काई भलो वेवाळो छेचा। बापू आपलेना आभार के मास्टर को की 30, 50, कतरा 80 साल आपलेना रामराव बापू ये वाते ती आपल्यान दूर रेसार संदेश देतो आयच। तो आपण आजी कना आपले माई बुद्धी आय, वो माई भी आपले जुने एक दोहा के मेले छा, कर कर खोटे काम दुनिया मरती है आपो आप, राम किसी को नहीं मारे, पापी नहीं है राम। तो भगवान केने मारेनी। आपण ये से सवार कोई किया अब कि आपण ये से 11 दा हम अतरा भगवानेन धोकरे छा, भगवानेर अतरा पूजा कररे छा, भगवानेर हम हानो हानो कररे छा, तरी मन काई कोनी मोरो। अरे, तू पहिले वन जाणतो लग की कुणसे वाटे ती आपल्यान चालणो लागे। तू एकोडी करीस अन एकोडी करतो रीस, बेटतो रीस, तो तोन कुण तारेवाळो छ? सेवा भाया केगो तो कच, म मारे बंदान तार्यूं, गोर बंदान तार लियूं। पण बंदा कोण? ओर बंधनेम चालिये जको, ओरे नेमेम चालिये जको। अब आतेती संगारेड्डी जोगीपेट जावो को तो रोडेती जावो तो बरोबर पूछिये। न तो वो खेत खेतारी ये गटला में जावो को तो वो बरोबर जाए वाळो नी। करतानी आपणे जीवेरो, संसारेरो, इन एक नेम छ की आपण वो आचे विचारे माई आपण से चाली चाये। भगवान सेवा भाया आपणेरो गोरूरो घणो मोटो देव छ। सेवा भाया सात समुद्रे पर मलाण छेचा, अन गोर वटेमा सेवा भाया आवडा आपणेन देव छेचा। ई वात आपण से ध्यान रखाडी चाये। सेवा भाया केमेलो छ, रामराव बापू आपण केमेलो छ, नंगारा रे घोरे म रिजो गोर माटी, आई वाळे कंती मांग लीजो बाटी। नंगारा रे घोरे म रिजो गोर माटी। आपण से आई वाळे कंती बाटी मांगे सार, आपण से नंगारा रे घोरे म आजे लोगुस आपणे डोकरी डोकरा रिदे छ, करतानी आपणेन ये से आजे लोगुस आपणेन बाटी मळरी छ। आपण येन जतन करा, आपण से तांडेवाळ एके जुटीती एके विचारेती चला। ये नवीन पिढी से बाल बच्चा तमा छ जेना आचो एज्युकेशन दो, एज्युकेशन दो, उंदुन पिसा कमायेर शिकाव, गाडी लेर शिकाव, से घर बांधेर शिकाव, पण उंदुमा आचो को रे चाय, ऊ संस्कार भी वन घालो। ऊ संस्कार घाल्या तो ये से वातावरण आंग जीवणे माई से कामी पडिय। आज भगवान रामराव बापू ये आपणेन जो गोरूर काशी पोरागड बणाय छ, ये पोरागडे माई सवार 5 तारीखेन नरेंद्र मोदी ये आपणेरो जो संस्कृतीरो जो आपणेरो एक भवन बांधे छ, नंगारा आकारेरो एक भवन बांधे छ। आपणे गोरूर जो नेता छ एक संजय भाऊ राठोड करतानी आपणे महाराष्ट्र माई वो बापूर आशीर्वादेती पोरार विकास होणो करतानी बापू वन को पोरा माई महाराष्ट्र सरकारेरे काही निधी मळी छ, वो 500-700 करोड रुपया निधी दिने छ, वो माईती एक 150 करोड रुपया आपणे गोरमाटी संस्कृती ये सारी देशेन करणो करतानी एक मोटो नंगारा भवन बांधे छ। वो नंगारा भवनेरो इनॉग्रेशने सार सवार 5 तारीखेन नरेंद्र मोदी महाराष्ट्रेरो आपणे मुख्यमंत्री ये से वत आरे छ। तो आपण से तमार भी ये से नगरीवाळ से आपणे नरसापूर, मेदक से पूरे तेलंगाना वा तम भी वो कार्यक्रमेन से आओ। आपण ये जो भगवानेरे नामे माई आता से जमेले जो कोण से नाने मोठे से भक्त, ये तमेन काही काळजी करे छेचा। आपण कुणसी वातेरो तांडे पेडे म काही विघ्न जरी विय, ये भगवानेरे पायरी पे आपण याडी मर्यामारे चरणी म जर मातो मेलते रिया, तो आपण कती कामेन जरी गे, वत मातो मेलन गे, तो आपणे न वेवाळो काम वेतो रिय, काळ आयेवाळो दूर धासिय, सत्य छीक छ, राते शिकरे छ, ई वात ई घणो सत्य वात छ। करतानी आपण से याडी मर्यामा सेवा भाया आपणेरो घणो मोटो कुलदैवत छ। आपण कती भटकणो न, आपणे याडी बापच आपणे पेट पोसत जू, आपणेरो कुळेर देव याडी मर्यामा सेवा भायारो आशीर्वाद ये तमार नगरी पर सदाई रिय। आव जे संकट दूर वे जाय, पण काही खराब वात आपण छोडणो। से आजी होटो कुसुम दारू शिंदी छोडो, से हलाली बोटी खायेर छोडो, नगरी म कुकड़ी पोसेरो, कुकड़ी बोटी खायेरो, ये सब तम छोडे, भगवानेरे नामे म जर चाले, तो तमारे बाल बच्चा, तमारे नात्या पोत्या, तमार खेत खेतारी, से तमारे हरो भरो रिय, आन धन सेवा भाया तमेन आजी दिय, आजी काही कम कोनी कर, करतानी म ई भरोसो रखानी याडी मर्यामान धोकू छु। तम से आज जो ये धुळे भाटा नगरी मा से भूके तरसे मन लागत 3-4 वाजेती तो अब 9 वाजे लोगु से आता बेटे छ तम भी से, हा? 10, 10:15। हा, 10 वाजगे से भूके तरसे बेटे छ। भगवानेरे बोली मा तमारो काई भरोसो ये पई तमे हमें मन कळो छ, तमार भगवाने पई घणो मोटो भरोसो छ। ये भरोसेन रखाड़न तम से चालो, तमारो से सेवा भाया याडी मर्यामा रामराव बापू तमेन काई कमी कोनी पड़े तो तमारो शेरो जय जयकार करिए करता।